गर्मी भी तोड़े पाड़ेगी, कंदा मारेगी जान तै। के हो गया माँ, क्यों बरड़ाण लाग रही है? यो जेठ सही लिकड़या बेबे, वो कह्या करे ना, अच्छे अच्छे के घूंघट कढ़वा रखे हैं रोड पे। अच्छा। के बात है? के हो गया? झाड़ू पोछा ना होया इब ताई? ना, बस कर ए दिया इब तो। अच्छा, रोटी टुक्का? रोटी तो कोन बनाई है माँ। आए, पहले तड़के रोटी टुक्का बना लिया करो, वरन बाहर जावे आदमी, खा पी के चले जा। यो काम तो आखिर का होया करे, जब सारे जा जू ले, बार बार में पैड़ ना होवे। तम भी एक बार काम करके और अपनी जिम्मेवारी गद दे इन धरती में गेरते हो। माँ, मन्ने क्यों कहण लाग रही है? मैं के के काम करूँ उठ के? तड़के ही घर में भी तो गई थी, दूध दाध का करके आई हूँ। वा कित सै? वा तो कोनी उठदी, चार बार कह आई मैं तो, उठ ले, उठ ले, छोह और आवे है मन्ने तो। क्यों? क्यों के? नू कह, मन्ने क्यों उठावे है तू? तेरे काम करण नै नौकरानी तू है कि मैं हूँ इस घर की? नू कह, अगली सीधी है, बैठ। किसने साबणी बना दी फिर? वा तो आई थी जद की बन रही है, आज के वा न्यारी बनेगी? तई ब्याह ना बतेरे दिन होगे। तो माँ, शुरू में तो थमने सिर पर चढ़ा ली, वा कोन मानदी। हाँ, सिर पर चढ़ा ली मन्ने तो। तो थमे क्या कर दी? शालू ए, ए शालू! कोनी आवा, नू रुक्के मारने तक आ तो गई। बेबे, टूट ली अंगड़ाई? या कौन सी राम राम हो गए? सुथरे संस्कार है माँ इसके, बस काम में कोन करदी, उठे लेट है बस थोड़ी ही। के बात है जीजी, क्यों सवेरे सवेरे कलह कर दी? आए, सवेरे सवेरे के कलह कर दी? कोड़बड़ हो रही है बरण। ये तू नई नई कोन्या, काम का हाथ लगा लिया कर। तो ली थी माँ, फिर मैं नहा के और बस यूं लेटी थी, आँख लगी। अच्छा, सोंती हाण आँख्या लाग्या कर और के कलजे पाट्या कर। हाँ, तो माँ नींद और भूख और फिर बस की है? तू न्यू बता मन्ने एक बात। हाँ। बाणे नहा धो के तेरे बाबू और सोया करते, तेरी माँ सोया करती? ए माँ, मैं तो लेटी थी, ऊपर सीधी करूँ थी, नींद आ गई। घणा काम कर लिया करा, टूट गई काम में, हैं? काम में? लागे उम्र के साथ थारी याददाश्त भी जांदी रही, भूल गई तमी। मेरे बाबू ने नू कही थी, देख चौधरण, सामान जितना कहेगी दहेज में उतना दूंगा, पर मेरी छोरी पर काम नहीं होगा। तो मेरे पर काम साची ना होता, मैंने कदे अपना घरां भी ना करया। बेबे, तेरे बाबू ने दहेज दिया है ना, अपनी मर्जी ते दिया है, हमने ना मांगी एक कतरन भी उस धोरे। और जे इतना कर भी दिया तो के बड़ी बात कर दी? दुनिया दे अपने बालकां ताई। इब तू न्यू बता, कल न म्हारे भी छोरी है, और भी आ रही है पड़ोस में, कुण ना ल्या रही? सब दहेज ल्या रही हैं। इसका मतलब यो कोन्या अक वा बहू काम कोन्या करती। काम तो करना पड़ेगा, चाहे दहेज ल्या रही है और चाहे ना ल्या रही। ठीक है? माँ, मजाक करो के सवेरे सवेरे? अड़ोस पड़ोस तक क्यां तै जाओ? मन्ने तो नू सुणी थारे घर में भी दो दो सूटां में बहू आया करती। ये मेरे आए पाछे ये रस्म जणन लागे हो अक हर बाण बेटी लेके जाया करें, दहेज ल्याया करें। बता, पहले बेरा था तमने? बेरा ना, हमने बहुत पहले का बेरा है अक दान दहेज भी होया करे, पर इसका मतलब यो कोन्या अक संस्कार ना हो, ठीक है? अरे माँ, देख, सवेरे उठदे राम रमी करूँ, अच्छे तेरे पैर दाबूं, कदे उल्टी नहीं बोलती। अगर मेरे ते कोई किमे कहे तो बस जवाब दूँ तो हर किसी ने देना पड़े, ना तो तू ए नू कह देगी घमंडी है बहू। ये है ना, फालतू की चोचले करण की जरूरत ना है इस ढूंढ में, है ना। एक बात बताऊं माँ, जो सवेरे की 5 बजे पाछे जो नींद आवे ना 1 घंटा, मैं तो नू कहूं कति स्वर्ग में साझा हो जाए, ऐसी नींद आवे गहरी। सारी रात तक तू काम करया कर और तड़के 5 बजे तै लेकर 6 ताई तू आराम तै सोया कर, फिर तने कोई ठावे भी कोनी। कि माँ, रात ने किसा काम, रात ने कुण काम करया करे? ना, अपने बाटे का रात ने करके सो जाया कर, झाड़ू है, पोछा है, रोटी है, टुक्का है, मार दे हमने छड़या कर ने, हैं? ए, क्यों बेवकूफ हो रही है, ये बेवकूफ बना रही है हमने भी। माँ, इसका समझ में तो आवे कोनी, क्यों समझाण लाग रही, टेम खराब करे तेरा। ये मेरे तै बड्डी है, मेरी सासू है सौ कोह, बराबरणियां की ना सुणूं, और वे भी उनकी, जिनकी कोई औकात ना हो। ए, औकात की बात ना करे, इतना बड्डा बोल ना बोले। सारा बेरा है, तू ही भड़का के ल्या, और कोई बड़ी बात कोनी। जब तो या क्यों भड़कावे थी बाणे? या मेरे आगे भड़कावे है। के भड़कावे? अगली काम में की धक्का है? तो तेरी तो मेरे लिए हुई है। दुखती है तू। ना, या चाहे किम्मे हो, तेरा हक बना है कि ना बनता काम करण का? कोना बनता। कोना बनता ना? जी करेगा उतना करूंगी। हाँ, तो फ्री के रोट कोना मिलैं, ब्याह है। खा लूंगी। हैं? खा लूंगी दो रोटियां, हमके मेरे जाता मेरा। ये अंगड़ाई तोड़नी छोड़ दे, समझ गई? जब जोर आओगा, जब बेरा भी पड़ जाएगा। तू रहन दे, जोर तन्ने ऊपर तै लगता आ रहा, दिखा मन्ने कितनी अकड़ी हांडै है तू। तू इसकी क्या लगा बस ऐसी कर रही है? इसका लेवल कोना मेरे के बहस करण का। हाँ, तो लेवल म्हारी गेल्या है ना, मेरे तै कर ले तू। तुच्छ प्राणी है या, बोलण का सलीका सीख ले अपने तै बड्डे, तेरे तै बड्डी है या। आज यो सलीका है ना कि पीछे तै चुगली चाटी करा, लड़ाई करवाऊं घर में कलह, तो इसा सलीका दूर ए हूँ मैं तो। दूर है, सुन। मगज से सिखाऊं। ए, तू रहण दे ने। भेड़ां के बीन बजावै अर मटर मटर जुगाला, इसका तो वो हाल है ना, कितना ही समझा ले। ठीक है, इसका दिमाग में बड़ै ए कोन्या बात अच्छी। क्यों, इसके बाबू ने दहेज दे राख्या है ना? अरे माँ, कोई बटन है तेरा बंद करण का? बटन तो सारे बता दूंगी मैं, मेरा कुण कुण से हैं। जिस दिन अपने आली पाई ना, सारे बटन ने कब खोल लूंगी मैं। आज बाबू ने पूछना पड़ेगा, इतने साल में कोई बटन पाया भी है कि नहीं बंद करण का। तेरे बरगी बेशरम बहुआं तै बूझ्या करे, ठीक है? इज्जतदार घर की अपने बाबुआ के स्यामी ना बोल्या करती। क्या बोलना के था इसमें, बाप है मेरा। हाँ तो? हाँ तो क्या हो गया? बाप का आगे सुसरा भी लाग रहा है। कुछ ना, सुसरा सासरा ये पुरानी बात होगी, अब तो बाप है, तू माँ है, वो बाबू है। ये चोपड़ी चोपड़ी बात लाण तै मेरा के मैं दिल कोन्या पिघलै। कदे न्यू सोचते हो, मैं तन्नै बैठा कर राणी की तरह पूजूंगी, काम करवाऊंगी। भाई, मैं जितना बणे ना उतना करूं, मैं आराम तै बोलूं, तम सर चढ़े जाओ हो, मेरे पे नहीं होता। और जाके सर दे, चून भे कर रोटियां लाग जा। मैं तो ना कॉफी बना के पीऊंगी अपनी। ये चून भे देगी तो ये ठीक सै, रोटी तो मैं आपे बना ल्यूं रे। ए! जीजी, चुल्लू भर पाणी घालूं, आ जियो। या तो हाँ, डबो के मारेगी, नासली। आई कित करमां में धरी थी। के मेरा गेल पड़ी रहवे माँ सारा दिन, मन्नै तो सुणनी पड़ै, थम तो बाहर ने तो चल जाओ थोड़ी देर। जीजी, दूध कित है? म्हारे सर पे है, आजा ले जा। है बेशरम लुगाई, दूध कित सै? रखा गरम है, बाकी फ्रिज में है, और के गेले गेले ले हांडूं मैं दूध ने। हाय, इस सुसरी ने देखण गए जब एक बार भी ना ना होई किते तै भी। माँ, तन्ने भी तो फोटो देखी थी जद नू कही थी, मेरे तो इसी बहू आई ए कोनी, गली में कोनी, गाम में कोनी, रुक्का पाटेगा। सुथरेपण ने के चाटूं, काम की तो कोन्या, काम भी तो जरूरी है। इब तड़के तू न्यारी होकर बैठ जाइए, अक मैं एकली क्यों करूंगी? इब आगी फांसी मेरी आगी, इब मन्नै लपेटेंगी चारों ओड़ तै। तेरे तै न्यारी कोनी हूँ माँ मैं, तन्ने कोनी छोड़ूं, तू चिंता ना करे। ए, हाथी के दांत। मैंने बोली, चाय पियोगे के? बेबे के बना ले, चाय भी बना ले, और मेरी बेटी चून भे कर। टेंशन ना लो, या कोना न्यारी हो, भांडे दो लेकर आ रही है, बनाओगी क्या मैं, नहाओगी क्या मैं? वो तो बन के लड़ूं उसकी गेल्या में। मैं भी इसने के तो कह दूं माँ, जदे चुटकी सी बढ़ जाए या तो, और के। चल कोई ना। मैं भी क्यूकर कहण जोगर कोनी यार, या कहो भी ठीक के है माँ, मैं ले आई भी क्यों? हाँ, फिर ना ले आई, ना लेण आली बहू ना होती, बावली, ये बात आज पाछे ना कहिए, लेण देण तै किसे के पूरे ना पड़ते, मैं ले आई थी, बसा रही हूँ ना। फिर या तो ले रही है ना माँ, या तो कोन जीण देंदी। इसका आप बोलती बंद कर दूंगी मैं, तू मेरे ऊपर छोड़ इसने, इसकी भड़क ना लिया कर, जितना तेरे पे काम बना ना उतना बना लिया कर। या ना, अगर काम कर सके है ना तो राजी बोल्या तो कर सके है। देख लिया मैंने इसका सुभाव। माँ, इस गेल मैं राजी तो बोलूं हूँ कितनी। तेरे राजी बोल्या नहीं, मेरे राजी बोल्या। मन्ने तो जमा खाण ना आवे कि हाँ, तो तू ना बोल्या करे ना जब। देख, बेटी बेटी करके इस धोरै सारे घर का काम हंसुआऊंगी, चिंता ना कर तू। न्यू कहा कर, कह तो बैल पड़ जा अर ना बैल गेर ले। इब पड़ूं तो मैं कोन्या, मैं भी जद्दण हूँ। इब उसने गेर के मानूंगी। ठीक सै माँ। हाँ, जा कर ले काम। राखी है, वा तो किसी रोटी बना के खुआओगी, मैं ही बनाऊँ रोटी। अब बना दे बेटी, वो तेरा बाबू और भी आण नै हो रही है। किसी किसी बहू आ जाए घरां, मुकदमा हो जा है। बता, इसने धरूं अक चूल्हा में दूं? माँ, तेरे पे किसने मुकदमा कर दिया? मेरा बाबू तो रहे, बड़े बड़े जानकार हैं वकील, एक फोन मारूंगी, देखी सीधा हो जाएगा सब किमे। मन्ने ना जाणा थाने तहसीलां, ठीक है ना, किसी ने मेरा मुकदमा तू रो थी, तेरा मुकदमा कर दिया। ए, मैं कुछ ना रो थी, जा कर ले काम। अब मेरे बाबू की घणी पहचान सै। हाँ, बता दूंगी जब जरूरत पड़ेगी, जब। रो भी नहीं सकती मैं, ना रो सकती, ना किमे कह सकती। बेसा बहू आ गई। दे सत्यानाशी, आड़े पड़्या है। हाँ रे, सांड सा मुंह आला, तन्ने के कह गई थी वे? हैं? के हो गया माँ? तन्ने कहूँ सूं, के हो गया? तू इतना जोर तै क्यों मारे सै? के हो गया? अच्छा, मारे से भी जगह देखा है कि भी जोर तै मारना, गल के मारना सै। तन्ने के कह गई थी मैं? घास पाड़ लेइए और डंगरां नै सानी भे दिए। खूंटे खड़े हैं कसाई के। हाँ बेटा, तन्ने दूध सारा तो घणा चाहिए ना? चाहिए ना? के कोई 5-10 सैं तेरे, सारां तै घणा चाहिए सै। एक तो मैं सूं। वो तो सुअत तन्ने के धोक मारूं दाणे गेर के ने। घेर में जाके देख के क्यों डांगरां नै इसा खुरिया काट राखे हैं। गोबर में काट राखे सै, डा डा जीभ फेंक राखी थी गां नै तो। यो तेरा घास का और गोबर कूड़ा का मेरे तै कोन करया जा सारी उम्र। के तेरा बाप करेगा उरे? तेरा कोन करया जा? क्यों? कौन करेगा उरे? रिश्ता कर दे मेरा, ब्याह कर दे। अच्छा रे, तन्ने शर्म कोनी आ रही जमा ए? पहली बात तो कोई मेरे नाक तले कोनी आंदी छोरी तेरे जोड़े की, मेरे पसंद की एक भी कोनी आई सै बेटा। हाँ, नाक तले तेरे आवे कोनी। हाँ रे। अरे इतना मैं बूढ़ा हो जाऊंगा। क्यां तै हो जाए बूढ़ा, काल का छोरा, तेरा मन में हो गया होगा बूढ़ा, तेरे हाण के बताऊंगे स्कूल में जाए भी। अरे तन्ने देख्या कोन सै? हैं? मेरे हाण का बालक हो रहे सैं, वह स्कूल में जा सैं। अरे बेटा, जाफे पे तू आया था के? वो नरेश साथी पढ़्या करता मेरे। तेरे साथी तो केरा कौन पढ़्या करता? उसका छोरा सातवीं में हो रहा सै। तू चुप हो जा, मैं देखूं तेरा रिश्ता, इसा देखूंगी बेटा, अच्छा तो बहू धन ले आओगी और अच्छा तेरा टिक्का ही पीसे दे के जाएंगे अगले, 5-4 लाख रुपये आ जाएंगे, देखिए अपने ढूंढ का बर ने, तेरे ब्याह में ब्याह करांगे, जद के देखेंगे लोग। हाँ। मन्ने को धन चाहिए ना, को टिक्का चाहिए ना, टूक घालण ने एक लुगावड़ी आ जा घरी। टूक तो मैं घाल लूं सूं ने, तू भूखा रह सै के? तेरा तीसरा दिन भी प्यो ही रह सै। फिर तेरे मन्ने घालणा पड़े सै। अरे तू बावली बूच, तू समझ्या कर के मैं के सोचूं। अच्छा धन ले आओगी, अच्छी रोटी पाण ने बहू आओगी, और एक भैंस और बांधांगे, धन ए धन अपने। हाँ। ठीक सै ने? इसा धन न खा के मरेगी। के बात है, धन तक कौन सी क्या सै? तन्ने तो कौन चाहिए, के मन्ने चाहिए है? एक जाम्या है सिंगनी ने शेर, समझा ना? और इसी बहू ल्याऊंगी। थोड़े दिन और डट जा बेटा। तैं तो जाम दिया शेर, किमे शेर का आगे पाछा ना होगा तो के सिर में मारेगी धन नै इतने ने? बेटा, हथेली में सरसों मरी कोनी होया करे है, समाइया ही धन हो सै। बहू भी आओगी, मेरे पोता पोती भी होंगे, मैं खिलाऊं भी गी, मन्ने दादी दादी करया करेंगे। बावला बेटा। माँ। हाँ? मेरे न्यू जचै सै, तेरा पोता पोती होंगा ना, हाँ। इतने तू खिलावण ने पावै कोनी। है बावला बेटा, सारे काम होंगे, देखियो, इसी के मैं मर गई आज जाए। मरण का के बेरा पाटा, आदमी सांस की चीज, चलता चलता काल मर जा। तो इसका मतलब तेरे तावल हो रही है बहू ल्याण की, है? के थोड़ी। थोड़ी ना है तो तेरे बाबा ने कहूंगी आज, इसा लंगड़ी लुल्ली किमे ल्या दे। राजी फिर? बैठे रहियो आड़े, गुर खोदी जाइयो। मुस्टां तो बिल करे राखे हैं, तामी और करियो ये काम। न्यू कह रहे हैं घर में, हाँ। लाल चाल काली हो ने। हो रे भगवान, दे मेरा औलाद के जामी सै। अरे तो वो है घरवासा हो सै। अच्छा रे, लाल चाल का मैं ओढ़ रही रे। माँ। हाँ। तेरा तो हो गया बूढ़ा। अच्छा। दिमाग जमा। तेरा ताजा है, तेरा दिमाग मेरे लिए तो खराब लग गया मन्ने तो। माँ बाप का आगे कोई छोरा छोरी न्यू कोनी कहा करे मेरा ब्याह कर दे। बेहुदा या बात बताऊंगी ना मैं किसी ने, तो भी मन्ने शर्म आओगी। न्यू कहो, सोमबीर, ये बात कैसे? अरे, आता ही लोग सराहवैं तन्ने, न्यू कैसे, प्रीतम का छोरा कैसे, एक लाखां में हीरा सै। अर वही लोग मन्ने भी न्यू कैसे। हैं। प्रीतम के के जाम्या तू? तो किस 40 साल का तू हो गया, तेरा माँ बाप तन्ने ब्याह कोनी बोले, ब्याह की कह दे। साले कर गया भाई। अरे एक बात सुन माँ। ईब तू है ना बातां तो दे छोड़, अर घेर में जाके ना, उन डांगरां ने पानी पिया, मैं भी मरदी आई सूं। चाहे घूंट तो को पियाया हो ना, अर मेरा भी होठ सूख गया बेटा। पानी पिया पहले तू मन्ने। ठंडा ले दूं? ठंडा तो बाल दे तू, ठंडा तो बस। ना, नींबू बना दूं? तू पानी दे दे ना मन्ने, घड़े में ते खड़े हो। पानी पिया दो, ठंडा दे दो। बेरा कोनी मेरा कह जन्म की बैरण सै गेल की। अच्छा, माँ बैरण हो सै हैं। देख, इसने न्यू कोनी बावली बूच ने, बहू तो तड़का आ जाए, फिर उस हुआ बहू काम क्या आई मेरे। ये घर में दे धान्य हो रे, छाछ सै टपके सै। और जे 5-10 लाख रुपये दे दे कोई छोरी आला। माँ चीनी क्यां में धरी सै? अरे कुलड़ी पड़ी सै। तो मैं कहूँ घर इसा सुथरा हो जाएगा जम्मा। लोग भी न्यू कहेंगे, बहू क्या आई सै? अड़का तो जमा जोर का धन ले आई। ए, सुनेगा भगवान मेरी भी। हे राम, सुत्ते पड़े हैं। सुनो के? सुन लो ना। हाँ। खड़े हो लो। ये हो गया। पानी भी को। डर जा। खड़े हो। तौले बैठे हो। हाँ। मैं न्यू कहूँ, चल, उड़ै चलांगे बाजार में बैणी। हाँ। हाँ। अरे भागवान, तू न्यू सोचा कर, ईब तो आगे लोट्या था, इसा तावला ब्याणी बाजार में, ते मेरे कन कोन जाया जा ना। हम बा कोना, क्या तो कोना जाया जा, 5 बजे सोया था, ड्यूटी तो रात ने करी थी ना। हाँ, ड्यूटी करी थी, ड्यूटी कर दी, हार भी चढ़िया करे। 11 बज रहे हैं तो इब मन्ने भी टेम देखा, 5-6 घंटे बहुत हो सोण खातर, और तू ना इब 3 बजे फेर चला जाएगा, ये 2-3 घंटे हैं। चल, मेरा सारा सामान खत्म हो रहा, छोटा मोटा सारा लेके आऊंगी आज तो मैं। दुखी हो रही हूँ। उसमें देख, मैं कोई सहारा नहीं लगा सकूँ। तू सामान लेगी, तेरा लेगी, अर तू न्यू करे, भाड़ा किराया ले जा, अर के मेरा इतना बरतने उतने ले जा, अर तू जा। के बोल्या? हैं? मैं टेम्पो में पड़ के जाऊंगी मैं? क्यों? हाँ, मेरे बाप पे 1.5 लाख की बुलेट क्या खातर ली थी दहेज में? अक उसकी छोरी जाके टेम्पो में हांडेगी? जब तो माँ बेटा बड़ी बड़ी सारे थे। नोया जी, दहेज का हम जमा खिलाफ हाँ, बाकी जो दोगे थारी छोरी के काम आओगा, गाड़ी घोड़ा दोगे थारी छोरी बैठ के जागी। इब रात में ड्यूटियां पे तो उस पे बैठ के तू जा और मैं जाऊंगी टेम्पुआ में। पागल मैन रह के जमा। देखो जी महारानी जी, बात इसी है, देख ठाली टेम के चोचले होया करे हैं। चोचले ना करती, सामान लेना हमने। हाँ तो सामान का कह रहा हूँ मैं, अर जी या बुलेट चल लगी ना, बड़ किसा माणस है, लोग तो नु चाह करें उनकी लुगाई ना सिंगरी डोरी रहे, सुथरी रहे, बहुआं में न्यारी दिखे। और तने चोचले लागे अपनी बहू का सिंगार, तेरा ही नाम का है, फेंक दूं तार के इन्ने। यार समझा कर, तू घणी सुथरी है, ये ना लगाया कर। पानी ना मारे, मत मारे, गर्मी बतेरी हो रही है, ताता लागा जमा, पानी मत ना मारे। तू न्यू कर, आज का दिन और काढ दे। तड़कै आंदा वो एक पाउडर। मैं नहीं काढती। वो पाउडर का डब्बा मैं ल्या दूंगा। जाके स्लैप मार ले उसका। उन्नै कपड़ा मार ले पहले तो, मैं देख के आई हूँ, बेरू कर राख्या है। तेरी कमाई तै खरीदा है ना 1.5 लाख का, जब बेरा पाटा तन्नै। अरे तो न्यू कहा करें, जिसका नसीब में जो होना है वो मिल जाया करे है। तो मेरे बाबू नै अपनी बेटी की सहूलियत खातर दे राख्या है, उन्नै चमका के राख्या कर। अर तावळा स्टार्ट कर ले, मन्नै जाणा म्हाणे भाई। इब दोनों नै किस तरह चमका के राखूं? तन्नै भी चमका के राखूं, उस बाइक नै भी चमका के राखूं। बहू तेरी हूँ और पड़ोसी चमकाऊंगे? तो फिर वो बाइक तो घर नै रहती होगी, पानी पात तू भी मार दिया करे। तू जा ऑफिस में, पड़ोसी ना जांदे। हांड्या करता, 20-20 रुपये छुट्टे दे दो, टेम्पो आला दी देणा है, इब वार होगी टेम्पो ना मिला। अरे खैन दे बैठे हर चल्या जा, हर आ जा है। फिर भी पर टोर नू ही ना बनती, पीछे नू लिखवा दूंगी दहेज का माल, बेरा पाट जाएगा तन्नै। डट जा, देख ये डरावा ना, चाल पड़ूंगा, फिर तावळा उल्टाणा पड़ेगा तन्नै उठा। चल, चल, तू ले चल तो बे, तावळी आ जाऊंगी, ठीक सै। एक दो पैंट पुर्ट थारी भी ले आऊंगी, मैचिंग के पहरा करांगे। अच्छा? हाँ। फिर तो ठीक सै। कुल्फी भी खा के आवांगे दोनों। कड़े नीत डिगा दी रही। तन्नै बेरा है, धणी बीर कट्ठा खाणा खाण तन्नै कहा कर, प्यार बढ़ा कर बावळा, तन्नै ना बेरा। अच्छा, तावळा उठ ले, नहा ले फटाफट, बेरू हो रहा है। थाली में सब्जी खत्म हो जाए, राड़ भी बढ़िया करे है। प्यार, प्यार सब्जी नहीं। देख लिया, छोटी बात, छोटी सोच, उड़ै आके रट जा, कदन कितना ही नुहा लो, कुड़िया पर जाएगा। मैं नहाऊं कोन्या, साइड दे, रुपये लिया, चल, चलां फिर। रोटी राटी बना ली के? हाँ, रोटी तो बना राखी है। फिर के बात, सारा दिन तू ही काम पर लागी रहे, वा कित गई अशोक वाली बहू? वा तो गई नहा धो के बाजार में तड़के। के करण बाजार में, के काम हो गया? शॉपिंग तो कोन खत्म होंदी मैडम की, शॉपिंग करण जा रही है। तो इसी के शॉपिंग होगी रोज की रोज बाजार में? के बात है, उसका बाप नै घणा ए धन दे राख्या है, कब जद पीसे भेज दे हैं ऑनलाइन, और उसका लोग कमाण लाग रहा तो शॉपिंग ही करेगी। फिर इसका मतलब धन दे दिया तो सारा दिन घर तै बाहर रहे। और के, देखियो भरगी के टंकी? टंकी तो भर गई, नलके भी गए। अच्छा, नलके जा लिए के, जदे टप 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 हो रही है। छोड़ दे, इसका तो आग लागण दे, तन्नै घणी चिंता सै के? तो और किसनै चिंता होगी, सब कह के मन्नै चिंता होगी। मैं न्यू कहूँ, एक तो इतना काम ना करया कर कि मैं तेरी पहली हिम्मत कोनी, और कि मैं और। या बात तो आप ही सोचो स्याणा, वा तो कोन सोचदी। जब वा सोचे तो बातें बन जा, फिर तो क्या है कि राड़ ए कोनी। राड़ नै छोड़ दे तू, और भगवान क्यों कर अपणे घर में राड़ होवे। होण लाग रही रोज की रोज। आप तो सवेरे पहले लिकड़ो और सांझ नै 9 बजे बड़ो हो, तो आपनै बेरा भी के। तो के करां यार, इब काम तो करणा पड़ेगा। तो मैं नाटदी तो कोनी काम करण नै, मैं तो बताऊं हूँ, घर में तो रोज राड़ होवे स्याणा। मैं बताऊं तन्नै, तेरा काम करया कर और अपणा कमरा में रहा कर, कोई बड़ाई कोन दे तन्नै, एकली सारा दिन काम में पिली रही है जी। मन्नै तो मिलण लाग रही है बड़ाई कि दो जोड़ी कपड़्यां में आई थी कि मैं ल्याई कोनी फलाण धिकड़, मैं उनको सवेरे सुणन लागू हूँ। फिर? सांझ हो जाए मेरे तो सुणदी सुणदी। गाम के रुपयां तै कदे घर चाल्या करे के? फिर वा तो कह है ना, वा तो दोष जमावे ना हर बात गेले। मैं कित जाऊं, इब कित बड़ूं, कौन सा कुआं में पड़ूं, बताइयो। कमी तेरी भी है। क्यों, मेरी के कमी है? आगा आगा तू काम करी जाएगी तो कौन काम करेगा? तो फिर काम तो डोबरियां नै छोड़ दे सुसरियां नै, तेरे एकली के ही डोबरे। देख, बावली बात में किमे कोन धरया, ठीक सै, घर का काम तो करया ए करै, अर ब्याह थे आगे क्यों ल्याया करै बहू नै, काम ए करण खातर होवे है। होई रे फिर दुखी, मन्नै ना कही आगे दवाई की, बताए दी तेरे ते। छोड़ो थामे, मेरी चिंता ना करया करो। सोम आ जाओ जद की जद। Our new बताओ, यो इतने बारिश में क्यां तै भीज रहे हो? अरे बारिश तो आ गई थी रास्ते में। अच्छा। चलो, नहाओगे कि फिर पहले रोटी खाओगे? नहाऊं कोनी, भूख लाग रही, पहले रोटी घाल दे। अच्छा। चलो, तो गरम गरम बनाए दूंगी मैं तो। अरे सवेरे बनाई, ठंडी खा लूंगा। सवेरे वाली पड़ी सै, बासी। ना, न्यू बता मन्नै, वो खेत में इसी खोदी करवाया करें, वो ले जाकर चार लुगाई तन्नै बैठा दी, लुगाई खोदी करया करें, मर्द माणसां नै छोड़ उड़ै, ठीक है? अरे मर्द माणस मिले तो कोन्या, और वो भी जहाँ टीम की टीम है, मैं सोचूं चार पांच लुगाइयां ले आवांगे, काम चला देंगे। एक बात बताऊं, सारा दिन तो वो बतलावेंगी कि मैं काम नहीं करे। हाँ यार, आ गई बेटी। ले माँ, आखिरी पेपर था जो वो भी हो गया। चलो ठीक है। सही होया ना बेटी? हाँ, बढ़िया हो गया बाबू कति। बढ़िया पास हो जाएगी। हाँ, और? हाँ बेटी, तू बता, आगे के करेगी और पढ़ाई पूरी करेगी कि कोर्स करेगी, कि बता। बाबू, जो तू कहोगा मैं तो वो कर लूँगी। बीएड का होगा, बीएड कर लूँगी। बेबे, तेरा बाबू के बतावैगा? पढ़ना तो तन्नै है, इब तेरा बाबू तन्नै उलझा के गेर देगा, अक न्यू करे। सारी बात अपने बाबू की भी ना मान्या करते, ठीक है? जो तेरा जै में तन्नै पढ़ना है ना, वो अपना भर भर दिए फार्म और ले लिए दाखला, अक नहीं? और कोर्स कर, आज वकील का कर, और क्या है, क्या है कोर्स? ये ना बेरा क्या है, खल खाई ना भलाई। इन्हें तो सदा वाए बात सै खेतां में कस्सी चलाई है। इसनै बेरा भला पढ़ाई का, आठवीं में तो भाज रहा है यो। अरे फिर मैं तो आठवीं में तो भाज रहा सूं, कोई बात कोनी, फिर बालकां तो सुख तै पढ़ावांगे। हाँ, तो पढ़ा लिए जब, ये छोरी कौन सी नाटै है, पढ़ण में बतेरी होशियार है। बेबे, तेरे बाबू का तेरी वा दादी बताया करती, अब तेरे बाबू का वो सुआ लाण नहीं आया करे, वो नस्तर लाण आया करे। बोला, झोली नै उड़ै बगा आया अर डोली कूद के घरां भाज आया, न्यू बोला, मत ना लो, मत ना लो। अरे फिर उधर दिशा बुड्ढा था उस टाइम पर, मैं तो डर गया। वो पाक जाया करता नस्तर। अर बेबे, उस दिन पाछा वो झोले नै और ठा के ल्याए, तेरा बाबू तो स्कूल में गया ए कोन्या। देखे किसका फोन आ गया? यो मन्ने पकड़ाइए। उनका आया, वो खोदी आले पैसे मांगे थे, वो लोग आए तो म्हारे पैसे पहुंचा दिए। दिहाड़ का जावा, हाँ, पैसा नै। बता, काम ना करके आया, इब तो पहले पैसे लेण आ गई वह। पैसे तो मांगेंगी बावली, काम कर दिया, काम जा बेटी। कर, करामाती कर दी। खा ले रोटी राटी। खा ले, जा, जा। हाँ। देख, मेरी बात सुन, छोरी का आगे तो मन्ने कह दी, अक अपना ले लिए क्या में दाखला। अर इब है ना, पढ़ाई लिखाई का यो मैटर छोड़, अर छोरी का किते सुथरी जगह रिश्ता देख दे, ठीक है? कि माँ खुल रही है कि ना खुल रही, देख अपने घरां में किसे की छोरी रह रही है। अरे बालक जब जवान हो जाए ना, तो उसने घर बार का कर देना चाहिए, छोरी की जात सै। ठीक है, अगले बढ़िया पागे तो अपना पढ़ा लेंगे, हमने क्यों टेंशन लेनी है? या बात तो ठीक कर, इस छोरी की पीले हाथ करे दूंगा। और के, वो सुथरा घर बार देख कर ना, और अपना भेज, अपना न्यू कहा कर सुख शांति तै बालक ब्याह जा ना, उस बरगी रीस ना होती है किमे भी। और टेम भी खराब आ रहा है। टेम के थोड़ा, या तो म्हारी छोरी भोली है, ना तो इतनी तो वो सारे वो अपन की पगला पांदा मैं भी फिर के। तो के माँ बाप की इज्जत का बट्टा ला के के वो सुख चैन पा जाएंगे ये कि मैं, हैं? जो बालक माँ बाप जिस बालक ने 19-20 साल का कर दे है, अरे जब वो उसकी इज्जत नहीं राख सकती, तो वो दूसरे का घर बसा लेंगी के? तो महावीर बताओ सर, ये छोरा जिक्र भी कर रहा था। अच्छा। तो मैं तो न्यू कही थी, मैं पूछ के बताऊँ भाई मैं। ना, ना। न्यू तो बंक में लाग रहा था, ठीक सै के? बढ़िया है, एक बार देखभाल ले, एक बार उसतै पूछ ले, our new कहा करे, सारी खोल करके न, कदे पाछा कुलियां में गुड़ फुटता हांडे। हाँ, मैं कहूँ था भाई, दे बंक में जरूर लाग रहा, बताओ ना, कदे वो कच्चे कुच्चे कोन लाग गए, हमारे साथ होना नहीं चाहिए। पूरी तसल्ली कर ली है ना तू, इब तो उसने जकरा जकरा करया है, इब तू क्यों न्यू कह है, अक हमने ना चाहिए कि मेरा घर बार अच्छा हो, बैंक में तो पोस्ट का ना होया करे, कि मला गिरया हो। घर बार अच्छा, हाँ। अच्छा किले भी बताओ सै। बस तो, हाँ। एक बार देखा भाली कर लिए और अपनी छोरी ने परणा दे बावले, कुछ ना धरया इन बातां में, इज्जत लुटी और लुटी, फिर किते मुंह दिखाण जोगे नहीं रवांगे। अपने बखत छोरे गए ब्याह, इसने और ब्याह घाल। ठीक सै, आगे पढ़ा देंगे। हाँ, घणी झोपड़ में पानी दिया करते। फिर माँ उसको तो जाया। हाँ, जाया एक बार तू। ठीक सै। और उससे सारी बात करके ना, और फिर अगले का पता लेकर अपन पहुंच जाओ एक बार। फिर 2000 लिया भीतर तक, इनकी दिया हुआ, रैन काटिया हुआ। और आगे से ना, फिर फोन आवे। मेरे खेत में लुगाई नहीं बड़नी चाहिए। अरे कौन सा बाबा? हाँ, कोई मर्द माणस पावै तो ना गाम में तो ठीक सै, ना तो लेबर उड़े तो लिया आया कर, उड़े बतेरे बैठे रहे हैं। ठीक। बता दी है। वो भोटू और कर देंगे, कहाँ थे, उन्हें कह दूंगा। हाँ, तेरे भोटू और किसे भी ना, हाँ, टेम पर छेर जाएंगे। कोई ना, ठीक सै। ये पलाथी मारी इसी ढाल बैठा है, जाणे बालकां ने ब्याह ब्यू के निखराम हो रहा है। टींगरन किते देख देख के छोरड़ी और लपेट दे। मन्ने तो इसा विचार लागे है। हाँ। लपेटा लपेटी इसकी किम्मी कोनी हो। क्यों? न्यू ए सुन्ना सांड हांडेगा यो। बावली बात तो सही है। के कमी छोरे हमने बता तू। कमी कोनी। फिर? या सारी कमी तेरी है। नहीं तो पहली लपेटा जा रही हो। रह जाऊंगा तो ठीक थी। यो जाम दिया, तेरी नाव ना चला दी। ये कमी मेरी होगी। सतीश, आ जा भाई। आ जाओ। किस तरह जिद्दा बिद्दी होई ताली? किसी जिद्दा बिद्दी होई सै? मैंने कुछ दो चार बार रिश्ता ले आए जाना। वो म्हारे ते भी गिरोड़ी। टोप खाण ने कोनी बोल्या म्हारे तो। बोल्या जी, छोरी छोरी है सूखी पाकी। बोल्या हमें बहुत धन आले देखे, म्हारे देखे नहीं। धारा भी चोखा इसते तो। ठीक सै, मेल मिला था। मेल मिला के के करा? कोई अच्छा टिक्का वाला तो चोखा। 5-4 लाख रुपये दे, फिर तो छोरन बेचे। बेचना ब्याहणा कोनी, बेचण की प्लान है यार। यो बेचणा कोनी होंदा, बेचण के काटड़ा देणा आयो। मैं तो न्यू टिक्का ही कोई दे जा रहा, तो घर समझ जा रहा, बहू भी हांडदी सुथरी लागे। ठीक रहे, थारा छोरी कोन दी भगवान ने। क्यों? छोरी दे दे रे। हाँ। तो तामी के दे दो अगले ने? अगला दे रहा हमने। कुंवारी इब कोनी ने। रे वाह। इब कोनी ने। हाँ। तो फिर ये ख्वाब क्यों लियो तो अभी? वो तो ना छोरी दे दे रे, तामी के दे और म्हारी जात दे रहा भी। इब साई से तो के दे रे। इब कोनी ने तो हम। मेरी बात सुनो। हाँ। जब रिश्ता तो करो तो छोरी सै मेरे हाथ में। रिश्ता तो करना ही सै, बालक करना सै ना, तो वो को धनवान ने, ठीक सै, ब्यूंत सै। ये माथे में हाथ मारा ही तड़के, यो नहीं ब्याह जागा जिद, कोई दिन और से। बैठाणा मंजूर है, फिर गरीब का कोनी ब्याह है। तो गरीब तो आप ही सै स्याणा, गरीब की बेटी उरे ल्या के बता। तो न्यू कहेगा कि कोई हम देंगे धन। हाँ। कोई कौन का न्यू? सुख की छोरी बोलेंगे, सुख की छोरी, अगला ब्यूत होगा ना, उसा तो करेगा। तो तय करवाओ सतिया बात तो तू कह सके है। हाँ, कह देंगे। हाँ, टिक्का ही तो किम दोगे, लाख 2 लाख है। ढूंढिए है पहले टीप। हाँ, टीप मरवा। देख। उनकी बाट देखिए। हाँ, देखो बाट तो। क्यों लूंज सो तमी? लूंज क्यों? तो? दुनिया दे से टिक्के के। हाँ, ले लिए तो। फिर दिवाई ये तो कह के। हाँ, कह के दिवाई दें। बस ये मैं राजी हूँ। हाँ? राजी है? जमा राजी हूँ। किम गौर कर ले माँ। गौर कर राखी बेटा, तने शर्म तारे दी, तने तो शर्म आवे कोनी। और रोटी पड़ी वो खा ले। पूरा कोनी, मैं घेर में खाऊंगा। के खागा घेर में? घेर में क्या लेटे खागा? फांसी खाऊंगा। हाँ, फांसी खा। यो देख ब्याह कहाँ करेगा, यो फांसी खागा। तो फांसी खानी पड़ेगी। अरे गिरे। देखिए किस तरह करे है। तो हमने चाहिए धन। औलाद कोन चाहिए। साची खा जा कदे फांसी हो, बेरा कोनी। कोनी खा। मत इसे इसा वाला दिन कोन जा, मैं यो आक फांसी खा जाएगा। म्हारे तो घर में न्यू होण लागी स्याणा, के करां? जुल्म से भाई। जुल्म के है, क्यों माँ से तू कसाई। मैं माँ कोनी, मैं तो लोभण सूं। बेटा जामे है, लुगाई का घर बेटा जाम जाने, तो सोच रहे धन आ गया। अगला नु आंगांगे। अरे तो सुथरा टाबर, सड़िया टाबर आ जाए, वो भी धन है हो से। यो के भुंडा से? हैं? लग्गे भर का छोरा रहे। हाँ, लग्गे भर का रही जागा इब। फिर? हाँ, तो करो तो वा बताओ, माँ जिक्र करो। इसने बूझ ले भाई। हाँ, मेरी तो साइड तो हाँ से, और कई वो होली मेरी हाँ तो। फिर या पैर कोन पड़न दे। निर्भाग से, चंडाल से एक नंबर है। हाँ, ये नहीं करी जा सारी हारी। तो इब तेरे स्यामी बैठे है। इब धोले आने लग गया, ढल गया से। छोरा के? हाँ। ना, मेरा आऊंगे इब दोबारा। ते तो आ रही है, इब क्या आऊंगे, इब आऊंगे अगले दिन। अगले दिन। तो बताओ छोरे फिर। का जिक्र करा है वो। मैं बताऊं के, मैं बताऊं ना, वो काम करिए कि हम टिक्का दिवा दिए है। दिवा दे। ठीक से ना? हाँ, और ब्याह में कराएं खर्चा थोड़ा। कोठी दिवा दे बनी बनाई। कोठी छोरी का नाम है? हाँ। ये जमाने सुख से। इसने छोड़ के न उड़ा रहन लग जाएगी। जम्मा सही है, को आणा न को जाणा। हाँ, दान में वो आप पे आ जाएंगे, उरे रहन लग जाएंगे, थारे धोरे। ए, और बोल, ई वो तेरी छाती पर होगा। इनसे वो सारा ले लियो। तो हमें कह सुन के ना, मैं कौन है वो काम करवा दियो। इसने ना तो बोलना। एक बार पक्की तक्की कर ले, पाछे देखांगे। पक्की तक्की के करेगा? हाँ। बोल रे। मैं के करूंगा? मेरे तो ऊपर का जान लग रही तू, तन्ने तो धन चाहिए है, बहू कोन चाहिए, तन्ने धन चाहिए है। बता दी। चलो, ठीक से। तब दोनों भाई बतला लियो। मैं बतला के बता दूंगा, ठीक से। हाँ। दूसरा कोई आओ तो नहीं चला। तू भी तो धरती में पां टेक लिया करे, जरूरी इसके अंबर में छेक करना है। अरे यो तो घर का है, कोई बात कोनी। मैं तो छह रिश्ते लिया है मैं तो। मन्ने आज तो इब भी कोनी। सतीश और छह लिया चाहे तू, इसकी आत्मा कोनी भर रही। टाल करूं हो क्या करे? मुंह पाड़ रखा है इसने, इतना चाहिए। होण दे रिश्ता सारा का ही। कर ले। ठीक से, जिद्दी ना बांधो, ठीक से होगा तो हो जाएगा भाई, कराएं जिक्र। देख के ताबिये तोड़े है, तू तो बड़ा नरभाग आदमी। मेरा कसम का धन देंगे, और देख के सफाई तारा बने बेहूदी करे थे। मैं करूँ? और मैं को उस तरह करी, तू भी कैसे, तू कह दिया करे। मैं तो कह दूँ, सो भुंडी हो जा सो। मैं कहंदा हूँ ना, मैं कहंदा हूँ ना, तो सतीश पांच चार बार चक्कर काट गया, कोनी आवर बार बार। तो सतीश के कुआड़ मांग लिया रही है, चक्कर काट गया, तेरी खातर करता होगा। किसे को नहीं आवे, या नीत रखी जाइए। को सतीश की कुआड़ मांग लिया आवन, को नरेश की आवे। के देख लूं छोरा कानी, रोज देखूं तड़के सांझी छोरा कानी। कित रख दिया दुपट्टा? मन्ने लागे मिक्स हो गया ये सारा एक्स्ट्रा सामान में वो। एक तो ये सामान निकालना पड़ेगा, मन्ने तो नू धरा था। ओहो, या ड्रेस उरे रखी है के? या तो मन्ने टोटल पहरी एक बार थी, नई है, महंगी भी थी। पूनम कहाँ आ जाएगी? वो भी कुंवारी छोरी है वा। सही है। पूनम है, पूनम है। हाँ भाभी। कड़े बड़ रही थी, कितने रुक्के मार लिए। या देख, कलर भी प्यारा है, ड्रेस देख तेरे आ जाएगी। भाभी, तू पहर लेने इसने। ओहो, ये थोड़ी अच्छी लागे से मेरे, ब्याह तो पहले पहरण खातर ले आई थी, जब मेरा रिश्ता पक्का हो गया था। एक दिन पहर पाई, फिर मेरे थोड़ा रंग पसंद कोनी आया था। अरे या धरी थी, मेरा सामान में गेल आ गई थी, आज मेरे निगाह पड़ी से, मैं कहा तू पहर लेगी। 2500 का आ रहा से। देख कती, मैं नु कहूँ, इतना तो प्यारा सुहाना वाला कपड़ा है जमा, पहर के न्याल हो जाएगी। हूँ भी मेरी माँ ने नु कही थी, देख, बोली, रुपया खराब नहीं करना चाहिए, महंगी महंगी मैं ड्रेस ल्याऊं सूं। गेरूं कोन्या मैं, दे दिया करूं किसे तेरे बरगी ने। किसी बात करण लाग रही बेबे, जै तन्ने ड्रेस ए देणी है इसती, तो ताने मार के क्यों देण लाग रही है? आराम तै दे दे बिना बताए। ओ ज्ञानो देवी, आगी के फेर तू? तू टाह में बैठी रह के, अर कोए किसे तै मैं कुछ बोलूं, तू अपणा ज्ञान की पोटली मेरे बीच धोरै आके खोल देवे। के ताई अड़ै म्हारे दोनों की बातचीत हो रही थी ना? मैं तो इसके धोरै आई थी, वा ताई चंद्रो बुलावै थी। मेरी ड्रेस मैं देण आली या पहरण आली, तू कौन खामखा? तो फिर मैं कद नाटूं हूँ? ड्रेस तो ननद भाभी का किसने बांड्या, दे दे। ओहो, कह भाभी, देख कौन है। ए भाभी, तुम चुप हो जाओ, तो फिर न्यू क्यां तै कहवै है, भिखारी ती दे और फलाण दे, इतनी महंगी है, महंगी ड्रेस हम पहरदे कोनी, के हम पहर दी? मन्ने तो भिखारी कही भी कोनी। तू अपनी औकात पर खुद आ जा है, तेरे ती कहण की जरूरत ना पड़ती। और साची कहे, इब तन्ने के बेरा क्यूकर दिया करे, कदे बेचारी तै कुछ दिया हो तो तन्ने बेरा पाटा क्यूकर दिया करे। तन्ने तो ब्याह में किमे नहीं दिया, आड़ के सूटां में आई थी। सारी बताओ मेरे ती कमला भाभी, के होया था तेरे ब्याह में? हाँ, उसी की सिखाई पटिया में चढ़। मन्ने तो न्यू सुनी तेरी माँ दहेज का नाम पे, तेरी सौतेली माँ फांसी खाण चाल पड़ी थी। जब तो दो सूटां में ले आए थे तन्ने चुन्नी चुन्नी में, तू भी बोलण जोगी सै। मेरे घर की बात ना ठावै, ठीक सै? उरे की बात उरे राख, ओड़े की ओड़े। तू भी मेरे बीच में मत बोल्या कर फिर। तो मैं तो तेरे अपने पजामे में रह, ठीक सै? जितनी औकात है ना माणस की, उतनी बोलनी चाहिए। ये इस घर की छोरी है और मेरा हक सै, ठीक सै, इसके बारे में बोलण की, सोचण की। फिर मेरी के लागे है? मेरी के लागे है? तेरा हक सै के? मैं न्यू कोनी कहंदी। हक की बात भी वो करे है। लिकड़ जा तू, मत ना मेरा मुंह हाथ लाग्या कर। लिकड़ रही हूँ मैं। ए भाभी, चुप हो जाओ ना तुम। तू न्यू बता दे, तन्ने ड्रेस पहरनी है कि ना, तन्ने इसकी माननी है? पहर लूंगी मैं भाभी, चल तू काम कर ले। बस, जब अगली राजी तो खामखा होगी। वो ताई चंद्रो बोलण आ रही तन्ने, चल जी। चल तू। सूखी पाकी बढ़ाई चाहिए मेरी बेटी ने। इसी मैं न्यू कहूँ, इसी हरामजादी लुगाई है या मैंने अपनी जिंदगी में नहीं देखी, इसी हरामजादी लुगाई। मेरी बेटी मीठा बोल के तो खावे है, इसने कई साल राज कर लिया इस घर में, ठीक है? मीठा बोल बोल के ना लेण ने ना देण ने, भला नंगा के ना होगा, के नहीं छोड़ेगा। मीठा बोल सै, लहर बीच में आ जाई, कदे माँ तै सापूत बनेगी, कदे ननद तै सापूत बनेगी। इसने तो मैं देख लूंगी नंगड़। ले भाई, सारा टोया उरे बैठी सै। हेलो। हाँ। क्यां खू री सै? मैं चाहे क्यां में खूं, आपने के मतलब है इसतै? चिंता तो सै ही कोनी मेरी। और 20-30 लुगाई है मेरे, उनकी चिंता करूँ हूँ, तेरी कोनी करदा ना। एक तो संभाली ए कोनी जांदी, 20-30 ने कित रखेगा? तो तैं अड्डी बात करे है यार। अड्डी कित करूँ, सीधी बात करूँ हूँ। सारा घर में टोया, मैं कित गई, कित गई। बेरा था उरे पावेगी। तो गर्मी का टाइम सै, सेज जाएंगी, लू चालै ताती। मन्ने तो किम्मे कोनी सेजदा, अर सेजण नै वा रही रे। तो इसी बावली बावली बात क्यां करे आज? के बात है? आज ए बड़ी दिखी थामने। रोज ए करूँ हूँ मैं तो इसी बावली बात है, और रोज मेरे ताने लागे हैं, ज्यां तै करूँ हूँ। न्यू बेफालतू पहले कोनी करया करदी। आज फेर होगी के, कहा सुनी? रोज ए होवे, आज के न्यारी होवे थी। तो स्याणी, तन्ने तो आदत पड़ रही है, एक कान तै सुण्या कर, दूसरे तै काढ दिया कर। तो रोज के रोज ताने कौन बर्दाश्त करेगा यार, न्यू तो बता दे मेरे ती। अर बेरा के के ताने मारे है, मैं बता भी कोनी सकूँ आपने, इसे इसे ताने मारे, आपके काना के कीड़े से झड़ जाएंगे जे एक एक बात बताण लागे तो। सांझ तै पहले न्यारे हो जाओगे, मैं तो इब ती बर्दाश्त भी कर रही हूँ। मन्ने सारी बातां बेरा स्याणी, मैं पागल कोनी, नाज खाऊं हूँ। तो फिर हो जाओ ना न्यारे, एकली बणा खाओगे ना, जद बेरा पट जाएगा उसने। फिर भी थम बोलदे कोनी, क्यों कोनी बोलदे? किसके दबाव में आ रहे हो? किसे के दबाव में कोनी आ रहा मैं। माँ बाप जीवैं इतने दोनों भाई सीर में रहैं, उस बरगी रीस कोनी होंदी। माँ बाप ने के बेरा कोनी, मेरा जीणा हराम कर रख्या है। तो इब के करां, न्यू बता, ले कह दियो तो मैं कहूँ सालू ने। एक दिन मैं आई थी, तेरी सौतेली माँ मरै थी, फांसी खावै थी, बता इसती किसने बताई ये सारी बात? इसे इसे ताने मारे या, कित जाऊं? फिर न्यू कह तेरे पे लेके पहरां हम। अगली तो कह है या बात, न्यू कह मैं देऊं जद पहरे है। फिर तो उल्टा जवाब दे दे, और तैं क्या क्या? जद नई नई आई थी, दो सूट दे दिए थे इसने, मन्ने के बेरा, मतलब बड्डी बाहण है, छोटी बाहण है, न्यू किसने बांट्या बाहणां का? जद पहर लिए थे मन्ने, इब तो मैं इसके टिकण्या का हाथ भी कोनी लगांदी ना, और उन्हें के ताने दे है अगली। न्यू कह मेरे पहरे होड़े सूट पहरे तू तो। इब काम पर ना जावां तो समस्या, घर ना सांझ आंदी है थारा कलेश, भगवान ठा ले ने तो ठीक हो जाए। इसमें भी मेरी ही गलती है के मन्ने ही सुणाण लाग जाओ हो। अर न्यू बताओ क्यों ठा ले थामने भगवान, थारे बिना है भी कौन मेरे धोरे? तो स्याणी और थारे तै पहले मन्ने ही ठा ले ना तो ठीक सै। न्यू बता और किसने कहूँ मैं? तेरे पे जोर चालै, तन्ने ही कह सकूँ। भाई तैं ना बोल्या कर, स्यामी ना बोल्या कर। मन्ने भी बेरा तेरी गलती कोनी, सारी गलती उसकी है। हाँ, तो मैं स्यामी भी कोनी बोलदी, थामने इतना भी बेरा होगा मेरे बारे में। सारा बेरा मन्ने तो, मैं तन्ने उस दिन भी कहूँ था ना, सारा दिन काम में ना पिली रहा कर। फिर के करां ये भी बता, कौन सा कुआं में पड़ां? मैं बता दूंगी इलाज तो, न्यारा हो जा, आपे ना रह जाएगी। या बात आज पाछै ना कह दी, आज तो कह दी है ना। न्यारा हो जा, किस अरे मेरी सुक्की रोटी बना के तो खा लूंगी, एक टूक कोनी धकण देवां मन्ने। भाई तै न्यारा हो जा। तो? अच्छा, फिर मैं मरे जाऊं न्यू उसके ताना तले दब दब के, हैं? तू भी क्यों मरे? करण कदे न कदे ल्याओगा भगवान दिन सोले। कद ल्याओगा? आधी बूढ़ी तो मैं होगी, आधी और हो जाऊंगी इसके ताने सुन सुन के। कोई ना। साग गेल रोटी खाऊं ना, जद भी नू कह दे, आड़े तो तन्ने पनीर की रोटी भावे है, और ओड़े सुक्की खाया करदी, नू कह अगली। यार, आराम तै बोल लेनी, देखिए पड़ोसी के सुनेंगे। कड़े तो तू बैठी से। मैं तो बोलदी कोनी, फिर क्यों आए हो मेरे धोरे? देख, क्यों आए हो यार, मिनट मिनट में तू तो यो ताना दे दे, क्यों आए हो, क्यों आए हो? और के करूँ तो, ये बताऊं भी ना थामने, और किसके आगे रोऊं? थामने नू बेरा मेरे माँ बाप कोनी। मैं माँ तै बात करूंगा, बस चिंता ना करो तुम। आ जा नीचे, कपड़े धो देवे, सवेरे ड्यूटी पे के पहर के जाऊंगा, मैल के हो रहे हैं। चलो। और रोया ना करे, कर लेगी ना आँखां ने, बूढ़ी होने दे पहले ही खराब। के तू न्यारा हो जा, के मन्ने इस घर तै ले चाल, किते किराए पर रह लेंगे, ठीक से, मेरा इस घर में दम घुटन लग गया इब। मन्ने महीने 20 दिन का टाइम दे, मैं माँ तै बात कर लूंगा, ठीक से? आजा, खड़ी हो। सतीश का फोन आया था मेरे धोरे। हाँ। पूनम खातर एक छोरा बतावे से। अच्छा। 10 किल्ले से। फिर नौकरी कोन लाग रहा वो, नू कह से अच्छा परिवार से भाई। मैं तो कहूँ था भाई, कर देंगे, बढ़िया परिवार है तो। फिर कई एक बण भाई? एक ए से छोरा, छोरी छारी कोनी अगले और, ना भाई। अच्छा। 10 किल्ले के थोड़े हैं स्याणी। ना, ना, 10 किल्ले तो बतेरे हैं। चाहे नौकरी ना भी लागेगा, जब भी खेती बाड़ी में तो ये बतेरा आ जाए, उनका तो जमींदार से। अरे कोई नौकरी भी लाग रहा है आज का टाइम पर, तो उस पर किल्ला कोन लिया जा? घर बढ़िया बना लेगा, बालक पढ़ा सके से बस। ओहो, देखण आवेंगे, जब बेरा ना पट जाएगा बोलचाल तै, किसे क से, किसे क ना है। सतीश नू कह था भाई, मैं तो चूल्हा तक दौड़े से। हाँ। और मैं तो घणे दिन तै आदमी जाणू सूं, जमा शरीफ आदमी से भाई। बस तो फिर शरीफ से तो फिर कोई बात कोनी, तू उस तै, सतीश तै कर दे फोन करके, न्यू भाई बुलाए ले एक दिन, अपने देख भाल जाएंगे। हाँ, फिर मैं सोचा ले भाई तेरा के जिक्र कर दूं फिर। ना, ना, सही करया। उस हिसाब से तैयारी तो कर लेंगे कम से कम। और माँ कही थी, माँ की बात कोनी भाई, मैं तन्ने ना सांझ का बेरा दे दूंगा, फोन कर दूंगा। बेरा ना देना, एक बार हो आइए और पक्का कानां में गा लइए। न्यू कहा करे, इसे रिश्ते रोज नहीं बण्या करते। हाँ, या तो सही। आ गया बेटा? आ गया माँ। हाँ। मेरे तो इसी भुंडी खांसी हो रही है, कदे एक दवाई ल्या के दे दे बोतल। और भाई, मैं कह फिर वो डॉक्टर के दिखा ल्या, कति जमान रात ने तो सोण ना पाई। वो अदरक अर शहद मिला के चाट ली उसने, आराम लाग जा ना, फिर अपने डॉक्टर के चाल। हाँ, तू भी सुना दे भाई। इस घर में क्या चल रहा है माँ? इस घर में क्या हो गया? किमे ना चल रहा, ठीक ठाक है। बाबू, सवेरे ड्यूटी पे जाऊँ, सांझ ने आऊँ हूँ, वा तेरे लिए बोड़िया रोंदी पावे है। क्यों? वा सालू मिनट मिनट पर ताने दे है, मेरा सूट पहर रही से, मेरे घर ते ले आई थी। वो तेरा भला हो जाए। भाई, मैं तो उस दिन नाटण ने हुई थी इसके बाबू ने, अक यो दान दहेज है ना, म्हारे तै मत ना देवे, म्हारे ना तो यो फाबे और ना हमने इसकी जरूरत है। पर वाए बात से, वो कह्या करे ना, टेम पर ना नाट्या गया, तो आज इसने भुगतण लाग रहे हैं ना, या बोल जाए, या चोट पड़ जाए के। इसमें भी तेरी याद है हो रही से। हाँ, मेरी हो रही से। तो मैं तो जिब नाटूं था तने, हमने धन आली कोन चाहिए, संस्कार आली चाहिए से। जिब तू भी चौड़ी होगी ना, आण दे ने, बेटी ने दे सके, अपने देगा, काम आवा घर में। हाँ, तो फिर उसकी बेटी ही दे रख्या है, हम कौन सा बरता हाँ उसने, फिर वो क्या की चोट पड़ है? तो इब देख ले लखण फिर उसके। उसने अशोक ने समझावां किमे, वो कह दे तो। भाई, समझा रखी है उसने, है ना, मैं समझाऊंगी तरीके से। अशोक के कह लेगा? के बेरा जो म्हारे स्यामी बोल रहा है, वो अशोक ने बकसती होगी के? वो तो सीळा छोरा है, बतनता कोन्या। नहीं, एक काम कर दे माँ, मैं तो प्लाट में न्यारा हो जाऊंगा। क्यां तै हो जाएगा भाई न्यारा? तू रोज तेरी बोड़िया सांझ ने, मैं तो खा पी के मर जाऊंगी, मैं कोन रहूं। क्यों मर जाएगी? सासू ससुरा का दुख से बराबर की है। ओटेगी तो ओटेगी, ना ओटेगी तो या भी काम छोड़ देगी। फिर देखूंगी सुसरी अपना तो करेगी, हैं? न्यारी होगी तो वा होगी, उसके बाबू ने बतेरा धन दे रख्या है, बैठा दूंगी एक कोठड़ा में, जब बेरा पट्टेगा उसने। अक धन ने खाएगी के वा चूंगेगी। आई बाबू की कोड़ मारी जा सारी हाण वा बेलिहाज। वो मन्ने बेरा था, इतना धन दिया सै ना, या कहानी बनेगी, या बात बात पर घमंड करेगी, मेरा नू, मेरा नू। तो करण लाग रही रे, क्या है ना था भरी वहाँ? बता। बेशरम किते की। अरे भाई, मैं तो न्यू कहूँ, ए भाई, इसके बाप ने बुला ल्यां हाँ, उन्हें स्यामी बैठा के न्यू बूझ ल्यां हाँ, तू तेरी छोरी धोरै जर काम ना करवाता ना और ना करण देता, तो इसती दो नौकर छोड़ दे। इतने रुपया आला तो सही, दो नौकर भी भेज देगा अपनी बेटी ताई। आड़े तो हम तो खींच के काम लेंगे। कभी फिर अपनी बेटी ने न्यू कह दे, अगर बेबे आड़े रहेगी तो काम करना पड़ेगा। ना सुसरे का तलाक ले लेंगे। और इसतै बड्डी का तलाक की तो घणी बड़ी बात है, पहले तू प्यार तै समझा दे उसने। मान जा तो ठीक जा, ठीक सै। स्याणा, मन्नै एक बै कोनी समझाई, वा लाख बै समझा ली होगी, पर इब कन और करड़ी करड़ी कह दूंगी। अजय, एक बै और कह के देख ले माँ। मैं आप कह दूंगी, इब तन्नै मेरे कानां घाल दी ना। मन्नै के बेरा था, मैं तो मखा ले पाछे तो ठीक रहती होंगी। अब फिर बहू बहू बात करै ना बेटा, मेरा तो इतना अच्छा भी कोन लाग्या करै, अक भाज भाज के बहुआं के मांह बड़ो, ठीक है, सौ घट बध की बतलावैं, पर या बतलाण की बीरबानी सै तो कोन्या, इन तो कचोदा ही तो फुर्सत ना मिलती। ठीक है माँ, जी ना दूभर कर राख्या इसने। कोई ना, तू बहू नै समझा दिए अर तेरे आली नै मैं भी समझा दूंगी। बेबे, छोटी छोटी बातां बाबत घर नी बिगाड़्या करते। हम तो तन्नै के कहते हो ना, फिर तक कहो है भी। हाँ, या तो सही। तब उसके आया तक, उसके भोक्या तक के हो जाएगा, न्यू बता ना। सुसरा, सासू का दुख ना होणा चाहिए। तो आप ही तो किमी कहंदे कोन्या भाई, न्यू सोचो भाई, सासू का सै, सुसरा का सै, हमने तो किमी कही सै ना। तू अपनी ड्यूटी कर, घणी भड़क लेण की जरूरत कोनी, वो तेरे माँ बाबू बैठे हैं, अपना आप संभाल लेंगे। उस बळद ना मानेगी तो फिर दूसरे वो क्या करै ना, सीधी आंगली तै घी ना लिकड़ै, तो आंगली टेढ़ी करणी भी आवै है। जाए। ठीक सै भाई, रहे। कर ले। कह देगी तेरी माँ कौन। हाँ। रासे होगे। रासे के होगे, सही बड़ बोलना। मन्नै बेरा कोनी उसके चलत रहेगा। अरे फिर नू नहीं बोलना चाहिए ना। ठगणी। हरामजादी का काम कर दियो ना, वो तो लागे उसनै प्यारा। और जब इसते एक काम की कह दे ना, तो इसका माथा में त्योड़ी पड़ै 70। बता, उनका तो आ गया फोन। अक आवां हां देखण, म्हारी किमे तैयारी नहीं हो रही, ना तो घर में किते झाड़ू झूड़ू लिकड़ रही ढंग तै, ना साफ सफाई हो रही। हाँ। ए शालू! ओहो हो, लागी, बचगी, बचगी। नई ले आइयो, ये टूट गई तो। मैं नू कहूं ताना मत ना देवै मन्नै। तू ले आइए ना नई, साल साल में तो चप्पल बदलै, मन्नै कहवेगी। खोड़ चल। तेरा के ताना मारे इसने, वो ना दिखे तन्नै माँ? माँ, मन्नै ताना थोड़ी मारे, मैं तन्नै नई चप्पल ले आई बेबे। रहण दे, सारी समझूं मैं, कुरड़ी मत छोड़ा कर। ए, लागदी, लागदी और बचगी। कसूणी का मुंह देख जा, जब नू ही बना। दवाई ल्याऊं के, लगी हो तो ज्यादा। सुण लेगी मैं के कहणा चाहूँ हूँ। बना दूंगी डॉक्टर पटेल तन्नै। हाँ माँ, बता। छोरी नै देखण आवैं हैं तड़कै। हैं, रिश्तेदार आवैं हैं? हाँ। अच्छा, फिर तो नया सूट पहरूंगी। नहीं, नहीं, नया बरती टूम काढ लूंगी। अच्छा, नू बताऊं मैं, वो मेरी माँ ने थारे खातर सूट पूछा था, वो भी काढ दूं ना? या जो तेरी टपर टपर जीभ चालै है ना, पहले तो इस जीभ नै बंद कर लिए, समझ गई? जब उनका आगे तू बोली, तो न्यू नी बेरा पट्टैगा अक मैं तेरी गेल्या के करूंगी अर के ना करूंगी। अपणे होठ की ढाल सीम लिए, जणू तो ये सै भी कोन्या। कदे लाग जा आड़ै ऊट पटेली मचाण, अर फिर मैं तन्नै गड़ूं, तो इस बात नै तू ध्यान में राखिए। अर तड़कै बखत तै उठणा है। बखत तै उठ के या के करेगी माँ? काम का तो इसने हाथ लगाणा कोनी। जी उठ जी बेबे 11-12 बजे, मेरे तो कोई आंट कोनी। तो चुप रह। तेरा आंट कोन्या, मेरा आंट सै। मैं तो न्यू सोचूं थी माँ, तेरा समधी आवैगा, नया सूट पहरेगी, कति पटोला। ये सूट तो बाहर लिकड़्या, कोना चाहिए मन्नै नए सूट। तड़कै है ना, वो छोरी नै देखण आवैं, जब ये ढाल रहियो, अक जणू तो भाई आड़ै बहू सै कोन्या। हाँ? समझ। तो कित जावांगी? ए, मार खा ली। चुप रहिए, किमे ज्यादा ना बोलिए, माँ का कहने का मतलब ए, तू चुप हो जा, तेरी बात तो मेरै ना जहर की जू लागै। मेरी किसी लागै है, मेरी बता। कति रसगुल्ला जैसी। ये दांत ना पाड़िए, ठीक है? अगले न्यू सोचेंगे पागल है या, समझ गई? मन्नै पागल कह दे, पाड़ के सुखा दूं ना। हाँ, तो ना सुखाणे, म्हारी छोरी का रिश्ता होगा उस घर में, ना सुखाणे। रिश्ता होया थोड़ी है माँ। तो तड़वाओगी के पहले, आण तै पहले? मन्नै भी इतने रिश्ते देखण आले थे, पाछे मेरे बाबू ने एक रिश्ता लिया था, अपनी छोरी का भी न्यू रिश्ता देखांगे। चुप रहिए। कोई ना। तड़के बखत तै उठ के, नहा धो के, और बढ़िया तरियां रसोई नै संगवा के, और अपना सारी चीज बढ़िया बना के काम बांट दिया भाई माँ, इसका गेल मिल का काम नहीं करूंगी मैं। तो तू सारे रसोई का कर लिए या और संगवा ले। हाँ, ठीक है। ठीक सै बेबे। ठीक सै माँ। देख लियो। मेरा है जिसा करेगी। माँ, इन्हें डांट ले, मैं कह रही हूँ। मैं तो न्यू कहूँ तू बेबे। मैं न्यू कहूँ तू मन्नै अपनी आली पे मत लाया कर, ये जो तू नीचे करे है ना चुगली चाटे, मन्नै तू आंख देखे नहीं सुहांदी। मैंने न्यू कही, ए। सूट दिया ना वो पिरा। मैं, तू चुप रह, छोटे घर की छोटी सोच, छोटी लुगाई। ये ना करण दिए रसोई का, जहाँ के करे है, जितना करेगी उतना कर लेगी, बाकी का फिर तू सिमटवा दिए। कौन सा बांधते रोटी खाएंगे ना। रिश्ता रास्ता पक्का हो जाएगा जब देख लेंगे। और अपना और तन्नै फिर भी ज्ञान है, या तो देख ले, बोल बाल कर तोड़ ताड़ के मुंह चली गई। कोई बात। ठीक सै। या तड़कै चुप रह जाएगी, वो बहुत सै अपणा खातर। घणी बढ़िया बात सै, मैं तन्नै कहूँ, या बेरा ना डटेगी ना, मन्नै खतरा इसका हो रहा। क्यों? गाम में तेरे बाबू के नाम ना घाट जाणा है। अर है ना, दहेज लेण आली बहू के नाम तै घणे जाणन लाग्गे हमने। बेरा माँ। ठीक है, जो भी दिखे सै ना, अर जो भी मन्ने बोले सै, बेबे, हैं, इसी बहू ल्याई सै, खूब धन ल्याई सै। हाँ, मैं भी घर का काम, बेबे। मैं भी घर का काम हम तो इस धन नै बेबे सुणन मिले माँ। मैं तो इस धन नै कती बावली बणा दी। अर ले बेबे, मन्ने भाइयां की सू लागै, जै इसके बाबू तै न्यू कही हो, अक हमने दहेज चाहिए सै, अक हमने न्यू चाहिए, हमने न्यू कही थी, भाई चाहे सुक्की बेटी दे दियो, पर इसी दे दियो कि इज्जत आबरू आली, काम कर ले घर का धंधा, कोई दिक्कत नहीं। इतनी लंबी जीभ काढ रहा था, एक बाप पूतिया, हैं, अक कह ना जाने यार, इब देखिए किसी है। हैं? छोड़ इसकी बात, गोळा खुद ना कर, जिसी आगी उसी ठीक सै। खोद्या पहाड़, हाँ, निकली लकड़ी चुहिया। वाह बात हो रही है। जा बेटी, इब अपणा है ना सांझ नै सारी मोटी मोटी सफाई करके सो जियो, हैं? ठीक है। अर इस धोरै भी करवा लिए। तेरे ते, तेरा कह्या तो कोन्या कराया, इसलिए तो मन्ने रोणे पड़ेंगे इसका आगे कोई नहीं, पाछा। आप आपका कमरा की कर लेगी ना, वो बहुत सै, बाकी तो मैं आप संगवा दूंगी। चल ठीक सै, कर लियो। नींबू पानी बना। हाँ, माड़ा नींबू पानी बना दे बेबे। ना जी, बात थी वो सारी तो हमने बता दी, अर ताम भी हमने बता दी। हाँ। हम भी खुश सां, बालक दिखा दो। चलो कोई ना। शालू ए, ए शालू। हाँ, लिया बेटी चाय पानी। देख लिए तो। ले लो जी। सदा सुखी रहो। बाबू ने दी। ले। बुला के देख लूंगी। हाँ, किमे पूछना है वो पूछ ले। हाँ, पूछ लो, कोई दिक्कत ना है जी। बेटी, क्या पढ़ रही है? बता दे। बीए। पढ़ तो बीए कर रही है जी। हाँ। घर का सारा काम आवे है, सारा सूर आवे है, सिलाई कढ़ाई आवे है। अच्छा। सारा, मतलब, सारे कामां में तो हमने काढ रखी है। चोखा। छोरे दोनों ब्याह राखे सै, हैं? हाँ, छोरे दोनों ब्याह रखे हैं। या बडली सै, हाँ। या छोटली सै। अच्छा। हाँ। छोरा ना आया गेल? ए, वो के नाम सै? म्हारे कोनी आया करे बेटी। जो माँ बाप पसंद कर ले ने, उसने मतलब मान जाए बालक। फिर छोरी ने तो दिखाना था ना। तो फिर की बात? वो फोटो दिखा दी थी। फोटो दिखा देंगे ना बेटी। माँ, फोटो में तो आजकल फिल्टर डाले हैं, महंगे महंगे फोन आवें, फिल्टर लाग जाए। ये कोई ना बेटी, माँ बाप आ गए रे। समझदारी। सही सै। सही बात है, सही कह बात है। हाँ। ने मेरे बाबू ने फोन दिया था, हैं। वो आईफोन 16 है, उसमें इतने बढ़िया बढ़िया है ना फिल्टर है, इतना भुंडा आदमी भी सुथरा हो जाए। ये के पहचान आदमी की? या बात भी ठीक है बेटी। अपनी ये गलती है। हाँ, अपनी गलती है तो। कोई बात कोनी जी। कोई ना जी। आपके बालक पसंद सै। ये बस वो बात सै, म्हारे देख आए थे, हमने पसंद है छोरा। इब तमने छोरी देख ली तो जी। हाँ, ठीक सै। हाँ। फोन तेरे बाप ने दिया था? हाँ, फोन के? और? बुलेट गाड़ी दी थी मेरे बाबू ने तो। अर टूम, सारा खानदान की टूम करवाई थी। मन्ने देखण गए ने, मेरा बाबू सीधा न्यू बोला, "छोरी का ना देखो, रुपया दूंगा उसका देखो।" ठीक है, सेव का बनेगी बात। ठीक सै बेटी, फिर तो आपकी बेटी ने गुण कोन दे, हैं? अरे, मेरा बाबू तो ये भी कहते हैं, हैं? मेरी छोरी ने दुख नहीं होना चाहिए, जो मांगोगे वो मिलेगा। फिर बालक पसंद आया के? हाँ, मेरे पसंद आ गई जी। ताम और निकाल लियो। ये चाय पियो है ना? हाँ। यो सेट भी छत्तीसगढ़ गया था मेरा बाबू, जब लेके आया था ट्रे सेट मेरे खातिर। अच्छा। सारी एक एक चीज मेरी पसंद की बुझाओगा। हाँ, तो बालकां ही पसंद। ले स्याणा, न्यू कहा कर दे ताम ही। आज बात पूरी हुई मेरी तो, आज मैं सुन के न्याल होगी। और सतीश ने देख के बढ़िया रिश्ता देख्या है। हाँ, या तो कहीं न्यू की नहीं पाई ना बात। या तो सही। और फिर आप ही के मांग्या है कि मैं कहने भी कोनी पड़ी। बहू सारी बात बता दी होगी, देख कितना धन ल्या री सै। और देख ले, उन मत को से कौन बोले। हाँ, हाँ, सारा बुढ़ा, बुढ़ी, उसका मुंह कान देख रहा। अगली सही बतावा थी, एक एक बात बताई सै उन्ने। जब उनने इतना धन ले रखा था, पर क्यों को देगे? उनने वो बड़ना मोटरसाइकिल के नाम हो सके ले दिया, मेरे तो याद कोनी। बुलेट बाल्ट बताओ। हाँ, वो मोटरसाइकिल दे रखा है, तो अपन तो 17 लाख वाली गाड़ियां है ना, वो गाड़ी कह दी, सतीश ने कर दी फोन। और छोरा बैठा न्यारा चांद सा लागेगा। हाँ, हिसाब भी है गाड़ी देने का? हिसाब क्यों कोनी, न्यू बता तू, अगले ने धन का घर भर राख्या ठाडा, चा के को भी वो ल्याई सै बहू देख ली। तो उनके के लाख सै, एक के तो है वा छोरी। हाँ, उनका छोरी, अरण के, अपने ब्याही जाके इनने कहे तो। हाँ, एक के सै, एक के वा बहू बता, मैं एकली जो लाडली कोड़ दी। अब उसका बाप ने उस ताईं दे दिया, तो इसका बाप इसने कौन देगा के? देगा, पहले कुछ निहाल हो जावांगे। ढूंढ भर जाएगा धन का। बढ़िया है, मेरे भी है ना या, हाँ। बुद्धि को माटी पड़ रही थी। तेरे माटी तब पे पड़ रही थी, भूखे घर के आवे थे, न्यू कहते, "म्हारे तो छोरी छोरी सै।" और सतीश पहली ये बात बता दिया रे, भाई इसे इसे हैं, तो अभी पहले इतना टाइम भी कोन काढ़ा। अरे मैं तो न्यू नाट्या करदा, हाँ। मैं कदे रह नहीं जायो। हाँ, रह ना जा। हाँ, वाह, वाह, जिद्दे मैं तन्ने धमकाया करदा। हाँ, गरीब के दो धक्के फालतू लगे। आज तो मैं देख। सोनू ताई 20 बार न्यू कह ली, या टूटी रह, और ले चढ़ा दे, और ले चढ़ा दे। मैंने भी 20 बार कह ली, वो ढक्कन लगवा ले, कोई गला पाओगा इसको मैं। ओहो, इसमें कोई डूब गई मर्दा ने। हाँ, मेरा पैर जाएगा, किसी का पैर जिसमें फंस गया। फंस जाएगा, पर देख लेंगे कदे, किमें होगा जी। राम राम। काका राम राम। राम राम। काका राम राम। माँ, माँ। माँ का कोनी पापा उठे। राम राम देवर। राम राम। किस तरह चक्कर मारे काका? चक्कर तो जरूरी था मारना। जरूरी था? हाँ। के बात होगी? मचा बना दे। तारीख पूछण आए होंगे, ये कढ़वा ली ना। तारीख के छोटी सी डिमांड सै उनकी। डिमांड? हाँ। आड़े तो इसा किमे ना होया जिक्र। आड़े कोन करया जिक्र? हाँ, हाँ, डिमांड का कोई जन्नू का थी, जिसने अपनी बेटी दे दी। बाबू पूछण के डिमांड सै? क्या की डिमांड है भाई? मैं तो आवण कोन पाया उस दिन। हाँ। अच्छा। और वह पक्की तक्की करके गए थे के? भाई वो नु दे मारे छोरी बस उन सारा सिर पा धर के सब की यहाँ करके थे। अच्छा। और वो नु कहते भाई जाकर ना बता देंगे, मतलब भाई तारीख। ये भी उनने मांग करी है कि 5 लाख तो नगद। 5 लाख नगद? हाँ। हाँ। और एक वो गाड़ी बताओ थे, मन्ने को नाम आओ न, वा 15 लाख की आओगी, कह की आओगी। हाँ। तो गाड़ी? हाँ। आड़े तो इसा कोई जिक्र ना होया। रिश्ता कर लेंगे। भाई सतीश, एक बात बताऊं? हाथ जोड़ के कहूं सूं भाई, यो रिश्ता भाई मन्ने कोनी करना भाई, मेरी गुदड़ी कोन्या भाई इतनी। हम तो छोरे ने कर्जे तले दाब देंगे न्यू तो। कित्ते ल्यावांगे 17 लाख की गाड़ी? तन्ने के हमारा घर देख कोन्या राख्या, हमारे घर में ऐसा के सब है? उनने एक बात और बताई है, बोले, हाँ। उनकी बहू लेके आ रही धन, तो वह नहीं दे सके। वा के हो सै, वा बड्डी मोटरसाइकिल हो सै, वा के बुलेट। हाँ, बुलेट वालेट ल्याईड़ी है। तो बोले, हमने गाड़ी कोन दे दे। भाई यार, मेरे पर गलती हो रही है बहुत बड़ी। और यार, आंट जी मानी कोन्या, इसका धू धू चढ़ रही थी, मन चाहिए। और अगले ने दे दिया भाई। डट जा। मतलब मैं कितना दे दूं धन? डट जा, डट जा, दिया जागा तने। तेरे बाबू तो फोन कर। टाइम इसी सै। काका, डट जा। एक बार तेरे बाबू तो फोन करिए। क्या तै? तू तो ब्याह दे थी, म्हारली छोरी ने और ब्याह देगा। मेरा बाबू क्यूकर ब्याह देगा? तो तन्ने बोलना जरूरी था। हैं? तेरी बोर बुढ़ाइया के कारण छूट गया ना मेरी छोरी का रिश्ता। मैं तो, मेरे इब राजी होगी, मन्ने हजार बार कही, मैं बेबे उनके स्यामी मुंह ना खोलिए तू। अपनी गाथा गा दी बेर। मेरे बाबू ने न्यू दिया, मेरे बाबू ने न्यू दिया। मेरे बाबू की ऊंची करूँ थी, मन्ने के बेरा था। कर दी ना ऊंची। माई तो नीची होगी। नीची कर दी। हैं? देख बेर मेरी बात सुन। ते म्हारी गुदड़ी ना तो बुलेट देण की है अर ना गाड़ी देण की है। मेरा तो छोरा 20,000 पुलड़ियां की नौकरी करे है, मैं क्यूकर कर्जे तले दाब दूंगी अपने छोरे ने? या तो सारा ही हो रही सै। हैं? बहू आए जो धन ल्यावे, हैं? तन देख, मैं तो है ना इस बहू ने ल्याके बहुत पछता रही हूँ। मैं तने कहूँ, भगवान इसी बहू किसे के ना हो जो इतना धन ल्याओ और फिर सासू ससुरे की इज्जत ना करे और उस धन के तले सारा ने दाब दे। मैं तो ना तो इसी जगह अपनी बेटी ने ब्याहूँ और ना जी म्हारा इतना ब्योंत है, बेशक उनने है ना कति साफ नाट दिए म्हारी। ना, ना, मैं भी खिलाफ सूं इस रिश्ते ते। भाई, अपने छोरे ने और किते ब्याह लेंगे। हाँ, आपे ब्याह लेंगे तो हम ही अपना और रिश्ता देखियो किते। ना, ना, ठीक सै। नाट गया ना काका? हाँ। सही करया तने। ना, मैं नाट गया। ना, ठीक करे। मैं जाके नाटे। कोई बात ना, या ना राजी होगी म्हारी छोरी की तो ब्याही जा। कोई बात ना। बात करे माँ, मन्ने थोड़ी बेरा था न्यू होगा। हाँ, न्यू होगा। इबका तो भीड़ी भीड़ी होने लग रही है। बेटी, नू ना बोल्या अगर कोई रिश्तेदार आ रहा हो तो। ठीक सै, तै तो सारी ये बता दी, नू दे दिया और नू दे दिया। अगली ने कप्पा का सेट का भी जिक्रा कर दिया। बता। तुम चाह पियो ना, यो भी मेरे बाबू ने दे रखा है। होगी, होगी राजी, मेरी छोरी बैठी। या तो साची है माँ, दे तो मेरे बाबू ने। इब भी जबान लगाओ सै, देख ले। हाँ। गलती तो ना मानना है। के बड़ाई गाओ थी बावली हो रही? बता। दे दिया। इनने भी तो लिया था मेरे बाबू पै नू ही कह के। हमने दहेज लिया था तेरे बाबू कही थी, तेरे दिमाग, छोरी है ना, दिमाग की कम है, वा पूरी कर दोगे तुम। हमने जी सब कुछ वो दिमाग वाले अड़ करे दी इतने। इसने कर दी भाई पूरी। हम कितना किस धोरे ले सका हाँ। तन्ने नहीं बेरा, माँ ने बता दो, कही थी कि ना कही, मन देखण गई जब। क्यों, मैं भी ना कही माँ ने। झूठ मत ना बोलो। नो कोनी कही, नो कही थी छोरी भोली सै। अरे ठीक है, ज्यादा चाली जाएंगी भाई साहब। चलो। वो तो तन्ने दिखा दी ना अपनी औकात। अब तू के हर के ना है, इब राजी हो जाइए, कोने हो मेरी बेटी का रिश्ता उड़े। ठीक सै। और किते देख दो चार आवेंगे ना, उनने भी आएगा थका के सुनाइए। ए माँ, जड़ा होना सै ना उठा हो जा छोरी का रिश्ता। और इसका बाप धोरे फोन करके नहीं सारा सामान घलवाऊंगा टाटा में, और तू भीतर न भर ले, भीतर न भर ले। आजा बुला ले उनने और लदवा इस सामान ने ट्रक में। भाई, स्टोरी आपने देख ली, इसमें उल्टी आ जाओ। के समझ आया सै? सालू बता भाई। सालू बता। आ जाओ शालू जी। देखो भाई, हर घर की याए कहानी है। बोला दुल्हन वही होए जो धन लाए, दहेज लाए। तो दान के नाम पे जो दहेज लिया जा है ना छोरी के बाप ते, हर बाप का भाई इतना ब्योंत कोन्या होता। पर जब बेटी के रिश्ते की बात आवे ना, चाहे उसने उधार ठाणा पड़ो, घर तक गहने धर के बाप है ना, अपनी बेटी का दहेज जो दान के रूप में ले जाओ, पूरा करे। तो वो दहेज थोड़ी ना हो है। एक बात बताओ भाई तामी, किसे घर की तम बेटी ल्यो और उस बेटी ने नू बेरा है तेरा बाप कर्जे में डूब्या है यो ब्याह करके, तो अगला घर नू सब बताओ, वा बसा लेगी ढंग ते? उसका मन आ जाएगा उस घर में? बेटी के संस्कार गुण ये देख के लिया करो, न कि यो उसका बाप का धन कितना है, वो दान कितना देवेगा। तो भाई संस्कार खरीद्या करो। अपने नहुआं तै घर बसेगा जी, दूसरे के नहुआं तै घर नहीं बसेगा। ये 10 आंगली है ना, ये कमावेंगी ना, जब अपना घर चलेगा। या बात सारयां ने समझ में आ जानी चाहिए। और कई बहू ऐसे हैं भाई, जिनका बाप अपनी मर्जी तै दे दे है, ब्योंत हो तो वो मेरे बरगी लिकड़ जा है, तो सासरिया ने जमा दाब दे। तो भाई जिसका ब्योंत है, अगर वा लेके आओ तो वा खुद बरतेगी, सास ससुर थोड़ी बरतेंगे, उन्ने तो अपनी जिंदगी टोटा में हमेशा काटी है। तो भैया भी सीख है, कोशिश करया करो उन बातां ने समझण की। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।